सकुटुम्बस्य उपनकुलगोत्रोद्भवस्य तिरुचिरगोत्रोद्भवस्य कोटगिरि गंगाधरनामदेश्य देशस्य वसुरुपि गोत्रोद्भवस्य गंगगोत्रोद्भवस्य आध्यात्मिक आदिदैविक आदिभौतिक आपत्रय निवारण सिद्ध्यर्थं मम गृहे धनकनक वस्तुवाहन धेनुकाञ्चन पुत्र पौत्राभि कल्याण परंपरा योग्यता సిద్ధ్యర్థం కోసం ఇప్పుడు స్వామివారికి కళ్యాణ మహోత్సవంలో భాగంగా ముందుగా రక్షణ కొరకు స్వామివారికి కంకణ ధారణ చేస్తారు. వ్యక్తిలో మీకు కంకణ ధారణ చూపిస్తున్నాను, అక్కడి నుంచి మీరు స్మరించుకోండి. ఓం గట్టి చప్పట్లతోని రక్ష ఓం బృహదైకసుమితముగ్రవీరో ఇంద్రస్తోమేన పంచదశేన మధ్యమిదంబాజేన సకలేన రక్ష ఓం విశ్వేత్తాదే సపనే సుప్రభాయ సకర్మమగవన్నింద్ర సంవరే ఆరాపదం యత్పురుతం ఆశమనీయం తద్వా కట్టేసుకోండమ్మా. గోవింద నామస్మరణ చెప్పి కట్టుకున్నా పర్వాలేదు, నామస్మరణ చెప్పుకున్నా పర్వాలేదు. नमो अस्तु सर्पेभ्यो ये सर्वेमनो ये अध्यक्षेभ्यः सर्पेभ्यो नमः. रकारे रकणे इंसानकारं देवमे उदारकाराक्षर बीजानि जातका सौदवर्तये तेन बद्धो वीराजा दानवेन्द्रो महाबलः तेन त्वं प्रतिबन्धामि रक्षाबन्धनमाचरेत्. अयं मुहूर्तः सुमुहूर्तो अस्तु सुप्रतिष्ठितमस्तु. मुहूर्तकाले सूर्यादीनां नवानां ग्रहाणां अत्यन्त आयुष्यमग्रें प्रतिमन्त्यजब्रह्मिज्ञोपवीतं परमस्तु तेजः. यज्ञोपवीतधारणमुहूर्तस्तु मुहूर्तो अस्तु सुप्रतिष्ठितमस्तु. गोविन्द ओम यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापते स गन्त्वस्तादो आयुष्यमग्रें प्रतिमन्त्यजब्रह्मिज्ञोपवीतं परमस्तु तेजः. यज्ञोपवीतधारणमुहूर्तस्तु मुहूर्तो अस्तु सुप्रतिष्ठितमस्तु. गोविंद गोविंद मामन कमुदाज्ञा पुष्पदत्त सार्वभौम सुप्रतीकाण्यष्टादीक्षणविन्दोरम्बिरे लोकालोकनिरवलयते रमणीश्वरासर्पुरी क्षीरसुप्तो नकार नमहि कलिपुरे यद्दोक्षक्ष कुशक्रौञ्च शाकशार्पण पुष्कराख्य सप्तद्वीपैनावृते अमरावती सोमवती अम्बुवती नैवती सिद्धवती शान्तिवती गान्धर्वत्यरकावती कविपुण्ये पुराणविकासते राज्ञीयमनैवति वर्णमायु कुबेरईशान्यादिदेशुरिक्पालकपालिते लोकालोकपरालब्धे महेन्द्रमलय साह्यशक्तिवृतिमोदवृक्षावत विद्यपारिजातादि सप्तकुलाचरि मदङ्गहिरण्यशुङ्गमाल्यवतिष्ठितहिरण्यशुङ्ग ऋष्यशृङ्गा पञ्चरजगुङ्गा प्रान्तेस्ते अंगमङ्ग कलिङ्ग काश्मीर गान्धोज सौवीर सौराष्ट्र महाराष्ट्र मल्लर मालव केरल केरल चौल पाञ्चाल गौल मलयाळ सिक्वल द्रविड द्रविड कर्नाटक गुलिंक आंध्र भोज शांत भोज कुक्कुरु कुरु गांधर्वति दर्पति देहवा कृत बर्बर केशव गोसल कुंतल गिराक सूरसेन सेवन नेकन कोंकण मत्स्य पत्र पार्श्वग जोड़य मनजाना प्रस्वालति सिद्ध प्रकृति विविध देश भाषा भूमो वनांतरे गंगा गोदावरी नर्मदा यमुना सरस्वती कृष्णवेणी बहुधा भीमनदी तुंगभद्रा रेणुका मराठानी कामिनी ममागुतो पूजाकन्ये ने देवी पादयो मूर्ते सावधान शिवलक्ष्मी सावधान लक्ष्मी नारायण ध्यान सावधान
स्वस्तिस्तारी सहस्राणां देवदेवतानां नमस्तेदानां पूर्वनित्यमानाः योग्यानां समस्तमङ्गलाकुल सकलकल्याणलक्ष्मी समेतस्य शङ्खचक्रगदा शङ्खनिधस्य जीवनचकौतुकलक्ष्मीमनोहरपक्षस्तरते दिदिवानक्षत्रमुहूर्तनक्षहोत्रलेखनादिरान्द्रियान्द्रियाणां विदीर्णमूल अस्ति सर्वे ग्रहाः बृहस्पतिः ध्रुवञ्च इन्द्रस्य निश्चरस्कन्दारयमान्द्रो ध्रुवध्रुवेण विशाः विस्मयेवाय प्रवन्न अयं च ब्रह्मणस्पतिः अयं मुहूर्तस्य मुहूर्तो अस्तु सुप्रतिष्ठितास्तु मुहूर्तकाले सूर्यादीनां नवानां ग्रहाणाम् अत्यन्तामूल्यता फलसिद्धिरस्तु तदास्तु तदान्ये महाकमलाय महाकालकाय महाकामाक्षे नमः संभवाय नमः द्रपदाय नमः बुद्धये नमः गामाय वल्लभाय नमः शोकाय नमः अमृताय नमः दीप्ताय नमः लोकशोकविनाशिन्ये नमः सुप्रदाय नमः प्रसादाय नमः प्रदाय नमः सर्वदाय नमः सिद्धोदय जगदाय नमः इंद्राय नमः दिलीपाय नमः शुक्रमाय नमः श्रीये नमः भास्कर्ये नमः दिव्याय नमः वरारोहणाय स्प्रेन्दुन्द्राय नमः उदारांगाय मलिनीय योमालिनीय नमः धनराय नमः देव्ये नमः विष्णुपक्षसरसिदाय नमः विष्णुपक्षे नमः सन्नाक्षे नमः नारायण नमः सिद्धान्तनाथदेवी सर्वोपरिमेय नमः महामय ब्रह्म विष्णुस्वात्मिकानाम्याधिकाराय संपन्नाय नमामि भुवनेश्वर्यै नमः महाकाली महालक्ष्मी महागौरी महासुदेवाय नमः कुमारचरां समर्पयामि अष्टैश्वर्यप्रदं देवी सर्वकष्टनिवारिणी रम्यं तिरुवदरः नामने भक्ते द्वे नारायणमय समर्पयामि आशीर्वादाति स्वाहा स्वाहा नमस्ते जगन्मे विश्वपालिनी माता की महादेवी जगन्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् रक्षां ध्यायामि हस्तप्रक्षालनमन्त्रपुष्पं अनेन योगमाङ्गल्यकाराय भगवान् सर्वात्मतन्त्री भगवती देवी सर्वात्मा सर्वं श्री महा शरदां शनो माङ्गल्यं अतिचपटि बन्धुनानेन लोकरक्षणा हेतुना खण्डे पद्नामे युवगे अम्जीव शरदस्यनो गड्डिजपलोनि नमः ॐ माङ्गल्यं तन्तुनानेन लोकरक्षणहेतुना खण्डे पद्नामे शुभगे त्वं पूजयित्वा वस्तु कुङ्कुमा एते गन्धाक्षपुष्पैर्भ्यश्च नमस्करोमि प्रिय भैया एवं पक्षितानि यज्ञसन्यावभ्या तदामे यज्ञर्भवति तदे दिवायुरासना अन्देव सत्य चन्द्रमणः आदित्य सन्त्यभवति आपसन्तवारन् यशो यज्ञस्य दक्षिणा विप्रजामि कामा समृद्ध्यता प्रजामे काम समृद्ध्यता सफलो शांतिरस्तो वृष्टिरस्तो वृद्धिरस्तो वैकरस्तो आयुष्यमस्तो